दिन भर मौसम पूरा, कल पानी हल्का हल्का छनकते रहिस संगवारी हो, कहीं जाना, सुबह जाना रहिसे त नहीं जा सकों संगवारी हो, आज उठे में लेट हो गे संगवारी हो, गाँव जाए थे, चावल लाए थे, तेन हो नहीं जा पाए संगवारी हो, लेट हो गे उठे में त। संगवारी हो, 5 जुलाई आने वाला है संगवारी हो, भैरा काका के फिल्म आने वाला है, तो ज्यादा ज्यादा संख्या में जाके अपन मया दुलार दिहू संगवारी हो, अमलेश नागेश भैया ला। अब कल मीटअप रहिस संगवारी हो, मैं नहीं जा पाए, जाए के मारे संगवारी हो, नहीं जा पाए। आप मन गे हो तो कौन कौन गे रहे तेन कमेंट में बताओ संगवारी हो। आप मन ह कल मीटअप रहिसे, पूरा हंडा फिल्म के पूरा कलाकार मन आए रहिस संगवारी हो, रावणभाटा में, भाटागांव में संगवारी हो। अब महू ल मैसेज करिस संगवारी मन ह, लेकिन मैं नहीं जा पाए संगवारी हो, थोड़ा काम ज्यादा रहिस, तो नाम से नहीं जा पाए संगवारी हो। अब 5 जुलाई के मिलबो संगवारी हो श्याम टाकीज में, श्याम टाकीज में लगत संगवारी हो, तो श्याम टाकीज में 5 तारीख जुलाई के मिलबो संगवारी हो। तो ज्यादा ज्यादा संख्या में आके सपोर्ट करो संगवारी हो। वो दिन भी मिल सकत हे संगवारी हो, अगर सब फिल्म के कलाकार मन आही, बातचीत कर सकत हे संगवारी हो। वो दिन तो मैं जाहूँ संगवारी हो, आप मन आहू। वो दिन तो पूरा जबरदस्त माहौल रही संगवारी हो। पूरा फैंस मन, पूरा नागेश भैया पूरा फैंस बहुत ज्यादा है संगवारी हो, फैन फॉलोअर बहुत ज्यादा है। तो वो दिन तो बहुत ज्यादा ही भीड़ रही संगवारी हो, टिकट मिलही कि नहीं मिलही पता नहीं, काबर एडवांस बुकिंग हो जाथे संगवारी हो। और पिक्चर तो बहुत अच्छा है संगवारी, जबरदस्त है, ट्रेलर देख के ही समझ आ जाथे कि कैसे पिक्चर है। मतलब धमाकेदार जबरदस्त है मूवी संगवारी हो। तो एक बार जरूर देखे जाओ संगवारी हो, वो अच्छा लगे तो और जा सकते हो, लेकिन एक बार तो जरूर देखे जाओ संगवारी हो। मैं तो जाहूँ, आपो मन जाहू, ठीक है। कल अच्छा मौका रहिस संगवारी हो, मीटअप में पूरा कलाकार से मिले के, इंटरव्यू लेके और बातचीत के बढ़िया कर सकत हैं। साथ में डांस करे के भी मौका रहिस संगवारी हो। पूरा गे रहिस संगवारी मन तो साथ में डांस भी करिस हे, अपन वीडियो जो बनाना है वीडियो बनाइस, रील वगैरह बनाइस संगवारी हो साथ में। अच्छा देखत रहे संगवारी और वीडियो बनाए थे मतलब तो अच्छा लगत रहिस संगवारी हो, लेकिन मैं काम के वजह से फंस गया संगवारी हो, नाम से नहीं जा पाया। वो अच्छा लगिस संगवारी, देखत रहे वीडियो तो बहुत अच्छा माहौल रहिस वहाँ, जबरदस्त, बहुत भीड़ रहिस संगवारी हो। बहुत फैंस ओकर फॉलोअर बहुत ज्यादा रहिस, तो बहुत ज्यादा भीड़ रहिस हे। अपन साथ में सेल्फी ले बर के बहुत ज्यादा फैंस मन पूरा भीड़ लगा कर दिस संगवारी, बहुत ज्यादा भीड़ हो गई संगवारी हो। अपन अपन से सेल्फी ले बर अमलेश नागेश भैया के साथ में जबरदस्त भीड़ रहिस संगवारी हो। माहौल वही, अब आगे नेक्स्ट टाइम जब भी मौका मिले तो मैं जरूर जाहूँ संगवारी हो। अब कल तो जाए के मन रहिस संगवारी, लेकिन काम ज्यादा रहिस, वो नाम से नहीं जा पाए। अब अगली बार तो जरूर जाहूँ संगवारी हो नेक्स्ट टाइम। और मौका ले सब नहीं छोड़ों संगवारी हो, यही सब तो मौका रहिस संगवारी हो, का मुलाकात और करे के। संगवारी हो, अब सुबह कन चाय रोटी खाता संगवारी हो, ओकर टिफिन लेके जाथव त खाना फिर खाता हो। हमर दादू ह चाय रोटी खाए ल बैठ गे हे, अब मोरो बर लाग रख दे दादू ह। अरे सिम्मी हमर ए दे, सिम्मी एती आवत हे, एती दादू ह ए दे चाय रोटी खावत हे, अउ ए दे मोरो बर लाग रख दे संगवारी हो। अब महू खाना ना खाओ संगवारी हो। ए दे हमर टीवी चलत, आज वोल्टेज ह कम ज्यादा रहिस संगवारी हो रात से, तो ढंग से नींद नहीं पड़िस संगवारी हो। रात से ही एकदम वोल्टेज कम ज्यादा होत रहिस संगवारी हो। अभी वोल्टेज आइस हे फुल, रात से वोल्टेज नहीं संगवारी हो हमर घर में, वो नाम से ढंग से सो नहीं पाए। 7 बज गे संगवारी हो। ए दे अगर दाल रितिका बोला 7 बज गे कहाथे, नाश्ता त कर पापा बोलथे, नाश्ता त करहूँ, तहाने ड्यूटी जाहूँ संगवारी हो महू ह। ए दे हमर दादा दादी के फोटो संगवारी हो। ए दे लइका मन ह शिव पुराण देखे गे त सब सजावट के से लाए संगवारी हो, ते मन हरे दे। अच्छा लगा, सुंदर सुंदर है संगवारी हो, छोटे साइज में लेकिन एकदम जबरदस्त अच्छा लगा। बहुत सारा लाए संगवारी हो, ये तरफ सजाए है दे, देख सकते दे घर में बनाए लइका, ए दे लइका मन मिल के बनाए संगवारी हो। ए दे सब सजाए, ए दे झूला बनाए संगवारी हो। और ये भी ला दही हांडी ला बनाए संगवारी हो, हमरे गुइया है। ए दे देख सकते हो, जन्माष्टमी पर ये दही हांडी वाला तो टांगे छे संगवारी हो, देख सकते हो। बांसुरी है और दही हांडी है। टेडी बियर, एती तोता है संगवारी हो। ए दे इमन ला ले संगवारी हो। एक कलश यात्रा के टीम में कलश हरे संगवारी हो। ए दे हमन के फैमिली फोटो संगवारी हो। ए दे जता भी सजावट ये वाला है, एला शिव पुराण देखे रहिस लास्ट दिन, त ले संगवारी हो, हमर लइका मन सब चलाए हे। ए दे, देख सकत हो, कतना सुंदर सुंदर लगत संगवारी हो। ए दे, ए देख सकत हो संगवारी हो, सब चीज। ए दे, कतना मस्त लगत संगवारी हो, सब। बने रहो वीडियो में संगवारी हो, त मिलथन। ओ, हमर सिमी हा अचार रोटी धर के बैठे नाश्ता करत, अचार रोटी खाए बर बैठ गे संगवारी हो दे। चाय रोटी रखे, खाए बर तैयार हे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, हमर दादू अपन जूता पूरा, अब कल से स्कूल जाही संगवारी हो, तो अपन जूता उता ल पूरा साफ सफाई करत संगवारी हो दादू ह, रितिका ह। कल से स्कूल, 1 तारीख के संगवारी हो, तो कल से स्कूल बुलाए हे एकर मैम ह। त आज अपन जूता मन ला साफ सफाई करत संगवारी हो, सो के उठे, अपन जूता मन ला साफ सफाई करत संगवारी हो, कल से स्कूल जाही त ओकर अंदर में कोई हे लगथे ना, ते मन ला सब साफ सुथरा पूरा अच्छा करके रखत जा संगवारी हो दे जूता ला अपन। आज भी मौसम हे बदली बदली दिखत संगवारी हो, देख सकत हो बादल ला बदली बदली दिखत हे। कल तो बारिश होतिस संगवारी हो, आज नहीं गिरत हे, लेकिन बदली हे संगवारी हो, बाद में गिर सकथे। अरे संगवारी हो, दादू भी रोटी खाए बर आ गे दे। ए दे अपन जेब तैयार करिस संगवारी हो। ए देख सकथव संगवारी हो, एती रोटी बनते हे। ए का सब्जी हरे? करेला के भुंजिया बनत संगवारी हो, करेला के भुंजिया देख सकथव। ए दे करेला के भुंजिया बनत संगवारी हो अभी। और एक तरफ रोटी भी सेकात संगवारी हो, एक तरफ ना करेला के भुंजिया भी बनत हे। एती पूजा पाठ करे हन संगवारी हो, पूजा पाठ करे हन, भगवान के पूजा पाठ करे हन संगवारी हो। ए दे पूजा पाठ करे हन, अगरबत्ती जला रहे हन संगवारी हो, पूजा पाठ करके। अब ओकर फिर नाश्ता तक करूँ संगवारी। पानी गिरत।